बाबूधाम फिल्म्स प्रेजेंट। प्रेम से बोला मैहर वाली मैया की चुचुहिया बोले ये हो माई भोर में। चुचुहिया बोले ये हो माई भोर में। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। चुचुहिया बोले ये हो माई भोर में। चुचुहिया बोले ये हो माई भोर में। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। माई के माई तू बारू हो बारू तू बहुत कठोर हो। 9 दिन खातिर अइलू माई बा हाके गइलू तू लोर हो। माई के माई तू बारू हो बारू तू बहुत कठोर हो। 9 दिन खातिर अइलू माई बा हाके गइलू सबके लोर हो। अखिया से गिरता आंसू पोछी हम लोर के। अखिया से गिरता आंसू पोछी हम लोर के। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के छोड़ के। राइटर मुकेश बाबा लिखता रे माई तो हर 5,000 दिनेश लालू के नाही ओढ़वलू ये हो माई तू आचारा। राइटर मुकेश बाबा लिखता रे माई तो हर 5,000 सैफू अनमोल या संदीप के नाही ओढ़वलू तू आचारा। रंजन सम्राट गावताटे भजनिया है झूम के। रंजन सम्राट गावताटे भजनिया है झूम के। कहाँ चल गइल बारू ए माई तू हमारा के भूल के। संदीप शाह रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।